तो संगवारी हो, बहुत ही खतरनाक नज़ारा देखे हों, तो मोला लगिस कि ये नज़ारा ला आप मन ला भी दिखाना चाहिए, काबर कि बहुत ही बड़े हादसा हो गे संगवारी हो। का बताऊँ अब संगवारी हो, हमर खेत के आगू म आगे मन भैंसा बड़े बड़े। अब मैं कैसे घर जाहूँ, एमन तो हमर पूरा फसल ला बर्बाद करके रख दिही संगवारी हो। मैं आप मन ला दिखात हूँ ए डहन के नज़ारा ला। वन भैंसा मन हावे संगवारी हो, पर मैं चुप्पे चुप्पे दिख रहा हूँ। जय जोहार संगवारी हो, राम राम, स्वागत है आप मन के फिर से नए ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन हा? तो संगवारी हो, हमर अभी थोड़ा तबीयत हो गइस हे खराब 2-3 दिन से, तो फिर हमर कुछ भी नहीं हो चीज से हलचल। तो संगवारी हो, वीडियो भी नहीं बना पात रहे हों, अब थोड़ा बहुत ठीक हो गए हों अच्छा से। तो फिर अब डेली ब्लॉग आए चालू हो जाही संगवारी हो, तो फिर देखे बर आप मन ह तैयार हो जाओ। तो संगवारी हो, हमन आज आ चुके हन सुबह सुबह ले फेर खेत तरफ। अभी तरफ हमर घरे समझ जा, घर ले ज़्यादा मैं ह खेत डहर रथों, मैं ह इही तरफ ज़्यादा रथों मैं ह, काबर कि एला देखे लागथे संगवारी हो। खेत ले ज़्यादा मोर रहना इही तरफ रथे, जानो मानो इही मोर घर हे। अउ संगवारी हो, अब हमन चलथन लारी में, आप मन ला दिखाबो वहाँ पर कुछ चीज हे हमर मन के, तेला दिखाहूँ आप मन ला। तो थोड़ा से बने रहा ब्लॉग में। संगवारी हो, ये देखो चना, हमर चना घलो हो गे भूंजे के लइक, आप मन ह देख ही सकथो। कोन कोन ला होरा चाहिए, कमेंट में जरूर बता दहू। अउ एदे अब हमर मौसम भी ठीक हो चुके हे, पर अब कोन कोन ला खाना है चना, वहू ल बता दहू आप मन ह। संगवारी हो, हमन आ चुके हैं अब हमर लारी करा, आप मन ह देख ही सकथो। तो संगवारी हो, कोन कोन ला सोना है मोर साथ? अरे मतलब कुछ भी, कुछ भी। टाइम। अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। टाइम पास करे कोन कोन ला यहाँ आना है ते आ सकथो, कोई दिक्कत नहीं है। चना वना खवाहूँ मस्त एकदम से, और यहाँ पानी वानी के साथ खवा पिया के बैठाहूँ घलो। त ओकर बर पूछत रहूँगा कि कोन कोन ला आना है यहाँ आराम करना है कहिके। त संगवारी हो, हमन आ गए हमन लारी में, आप मन ह देख ही सकथो। संगवारी हो, रात कुन इहाँ मैं सुतथों एके झन। अउ ये मोर जठना हावे, कइसे कर अच्छा। संगवारी हो, सुते लागथे, घर दुआर नहीं है हमर मन के, गरीब आदमी। त खेते डहर झोपड़ी बना के रथन संगवारी हो, घर वर में ठिकाना नहीं है, कइसे करबे? लारी बनाओ अउ इधर सुते रहो संगवारी हो, बस इसी काम चलथे हमर मन के। अउ का बताहूँ आप मन ला, बस इधर रहो, इधर चना खाओ। संगवारी हो, थोड़ा मोर खांसी बाँचेच हे, फिर से मौसम हे खराब, त फिर संगवारी हो, अभी हमन चलबो घर, अउ हमन चलबो अभी घर, अउ घर तरफ जाके कुछ करना है काम, त फिर मिलथन आप मन ला घर तरफ जाके बाद में, त फिर ब्लॉग में बने रहो। नेवता फगुन के तोला वो, अउ आबे तहन बोरहूँ टूरी, चिखला मा तोला वो। नमस्कार संगवारी हो, जैसे कि आप मन पता है अभी हमन जाथन घर, अउ हमन पहुंच चुके हैं हमन हायाबुसा करा। आप मन देख सकते हो ये हमर हायाबुसा है, और आप मन KTM Duke ला भी दिखाऊँ हमर घर में जाए के बाद में। तो संगवारी हो बने रहा मोर से ब्लॉग में, जैसे हम लोग घर में जाए के बाद में, तो बने रहा ब्लॉग में संगवारी हो। संगवारी हो राम राम। संगवारी हो एकदम हमन नहा खा के एकदम रेडी हो के अपन आ चुके हन खेत तरफ। ए तरफ के नज़ारा ल तो आप मन ह देख ही सकथो, रोज के ही तरफ आथन। संगवारी हो, हमार सुबह भी आओ यही तरफ, दोपहर में तरफ, शाम तक रहना पड़ता है पूरा इधर ही तक। तो संगवारी हो, अब कइसे करबे, राखे लागथे चना हवे। बड़ दुख के बात हे संगवारी हो कि हमर गांव के गरवा मन ह अब हो गे छेल्ला। त संगवारी हो, हमर गांव गरवा मन हो गे छेल्ला, त फिर सब एती ओती भड़ंग भड़िंग भड़ंग भड़िंग करथे, त अपन ला राखे के बहुत ज्यादा जरूरत पड़थे। त संगवारी हो, हमला राखना पड़थे। संगवारी हो, आजेच मोला बतइस कि मैं बोइर ला बेचेंव गा 5 रुपया किलो में कथे, त संगवारी हो महूँ लागे लालच। और हमर खेत में देकर हवे बोइर पे, त मैं आजे का आज वहाँ गेंव और कहाँ चकन बोइर सकेल के लाटे संगवारी हो, आप मन ला दिखाहूँ बोइर ला। संगवारी हो, ये ह वही बोइर हरे जेला मैं सकेले गे रहेंव, देख सकथो आप मन ह, देख लेव। संगवारी हो, पैसा के लालच के मारे मैं बोइर बीने चल देंव। रोज के देखों लेकिन इसने काटा के छोड़ छाड़ के आ जाओं, लेकिन आज जब बात चलिस पैसा के संगवारी हो, मोला मजबूरन बीन के लाटे हूँ। कैसे करबे अब, संगवारी मन ला पैसा के जरूरत भी है संगवारी हो, तब हमन ह आगे अपन लारी करा अभी गरवा रवा तेरी तो संगवारी हो कर गरवा हवे, रुके रहा, अपन ला मिलथन गरवा कुदाए के बाद में। हाँ, अभी खाना खा के आए रहेंव, पेट फिर से पिरा गे। अउ देखथस, रुक रे साले चरकट्टी, रुक। संगवारी हो, मैं अभी खाना खा के आए रहेंव तुरंत, अउ तुरंत गरवा निंगे त मोला कुदाना और भगना पड़ गे। मोर पेट ह पिरात हे कर संगवारी हो। हाँ संगवारी हो, मोर पेट एकदम गोल गोल वाला पिरात हे, का ही बताओं। थोड़ा से रुके रहो। संगवारी हो, अगर आप मन लगथे कि आप मन के जिंदगी ह एकदम घुट घुट के बीतत हे, जिंदगी एकदम शांतिच नहीं है, कुछ मतलबेच नहीं है, त संगवारी हो, आप मन ह घुट घुट के जिए के सेती ले एक घुट मार के जियो साले ला। ओकर सेती महूँ ह एक घुट मार के जीथों, मोर जिंदगी एकदम घुट घुट के जीत इसने हो गए हे। त एक घुट मार के जियो, खत्म बात। संगवारी हो, बिगर चखना एक घुट मत मारहू, नहीं तो साले ह अरकरहा हो जाही। संगवारी हो, हमन आ गए लारी कर ले, ये करा, ये कर ले जाबो, वो करा, वो कर जाबो, वो करा। त संगवारी हो, बहुत ही खतरनाक नज़ारा देखे हों, त मोला लगिस कि ये नज़ारा ला आप मन ला भी दिखाना चाहिए, काबर कि बहुत ही बड़े हादसा हो गए संगवारी हो। का बताऊँ अब संगवारी हो, हमर खेत के आगू म आगे मन भैंसा बड़े बड़े। अब मैं कैसे घर जाहूँ, एमन तो हमर पूरा फसल ला बर्बाद करके रख दिही संगवारी हो। मैं आप मन ला दिखात हूँ ये डहन के नज़ारा ला। वन भैंसा मन हावे संगवारी हो, करा मैं चुप्पे चुप्पे दिख रहा हूँ, त थोड़ा बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, पर देख सकथो, ये मन मोला देखत नहीं है। बड़े बड़े वन भैंसा, बड़े बड़े सींग के ये पार देख सकथो। देखो, ध्यान से ही देखो, खतरनाक भैंसी हावे, बड़े बड़े सींग वाला। भैया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। संगवारी हो, देखो, एक ठन भैंसा पीला मोला मारे बर हे। वन भैंसा पीला आप मन ह देख ही सकथो, ये मोरे डहन आवत हावे। बाबा रे, भागो रे, भागो। यही नहीं, अभी और सुनिए। संगवारी हो, मार ये ने मारे भैया अपन दाई डहन जात हे, ओकर दाई हवे। हो, आप मन बन गए हो, कुछ नहीं बने हो दादा। ये मन हरे भैंसी, वो तो मैं मजाक करत रहे हूँ। ये कहाँ भैंसा, मन भैंसा, मन भैंसा ही। सॉरी, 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 sorry. धारित कहाँ लगी दादा, इधर मन भैंसा, मन भैंसा, मन का भैंसी हरे। छेल्ला हो गए गरवा तो जस्ट हम देखे, अरे परे हे ते हमन आहन एमला कुदाए बर संगवारी हो। और आप मन देख ही सकते हो, कौन कौन लइका मन से राइडिंग चाहिए तो बोलो, आप मन ला राइडर करवाहूँ कर मन से। आप मन ला एक ठन अउ बात बताहूँ अभी नेक्स्ट ब्लॉग में, अभी नहीं। संगवारी हो, जस्ट मैं एमला कुदाए बर आए रहे हूँ, वन भैंसा, वन भैंसा नहीं आए, वन भैंसा ही साले उठा के चालू लइका छरिया जी साले है। तो संगवारी हो, हमला जथन कुदाए ला, मतलब ओमन हरे ऊपर पार के जस्ट अगले वाला गांव के हरे। त अभी हमन ह वहाँ कर जाबो, अउ ओकर सब झन ला कुदाबो अउ कल्टी लेबो। बस्ती का मैं हस्ती ब्रो, हगरी लोग इधर से कल्टी लो। बम्बे में बचाया मैंने भैंसी को, बम्बे में बचाया मैंने भैंसी। हे भगवान। संगवारी हो, जबरदस्त रिमिक करता हूँ मैं। किसे करबे? ए, बोल, भैंसा ल देख के डर लगाथे रे दादा, धुनिया घुचो। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। संगवारी हो, अभी हमन एमला कुदाना हे, एमला कुदाना हे। अबे कालिया, तेरे बाप में दम है क्या रे? संगवारी हो, संगवारी हो, संगवारी हो, हमरो गा हे बस। देखे, मोर एक आवाज थर थर कांपथे वना। का ही बताओ अब हम। संगवारी हो, हमर वहाँ दे बड़े बड़े वनभैंसा आगे संगवारी हो मन। अब मैं का करूँ राम, ए पर देख सकथो बड़े बड़े वनभैंसा। ए बाबा रे, ठक देन, ठक देन, नो हरे, मतलब भैंसी छरे। अभी सूरज के लाइट मस्त आथे यार संगवारी हो, एकदम। ये अब मैं रील बनाए गा संगवारी हो, थोड़ा देर रुको, फिर मिलथन आप मन ला। मैं वापस आऊंगा, मैं वापस आऊंगा। तुम लोग जाओ, तुम लोग मत ही आओ, हमन जाबो ए डहान, तुम मन जाओ ओ डहान। त संगवारी हो, संगवारी हो, अभी अपन देख सकथो, ए पार होत हे होलिका दहन। अभी बजत हे रात कुन के 10 बजत हे, नहीं, 10 नहीं, 10:30 होत हे रात कुन के। वो भी होलिका दहन होत हे संगवारी हो, ए पार देख सकथो। या हमर पारा नहीं है, ऊपर पारा खड़े संगवारी हो। मैं हूँ अपन खेत में, मोर खेत ह थोड़ा ज़्यादा दूरिया में नहीं है, तीर में हवे तो फिर दिख जाथे, उतना भी दूरिया नहीं है, उतना भी नज़दीक नहीं है, लेकिन दिख जाथे संगवारी। कितना सब मज़ा से होलिका दहन जलाथे, ओकर आदमी मन सेकला हे, ओमे एला खेत ढाए के जन, हाँ, वो काहे चना चुरा ले के रखे बागे हो संगवारी हो, कैसे करबे अब, ई करे देखत हूँ बैठ के जरा ला। जय हैप्पी होली हो, आप मन ला भी हैप्पी होली। तो संगवारी हो, आज के वीडियो ला करथे समाप्त, मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।